आरके म्यूजिक प्रेजेंट्स। भैया जाड़ा के महीने में एगो मर्द परदेश जाए के तैयारी कैले बा आ मौगी समझावतिया कब फेरा अइला गइला बाकी कुछ काम भइल ना। एगो काम कर, हमके मम्मी बना के अपने पापा बहन के जइहा जी। ऊखे पेरा के वहू के खूती खान के जइहा जी। ऊखे पेरा के वहू के खूती खान के जइहा जी। हमके मम्मी बना के अपने पापा बहन के जइहा जी। मर्दा के हेल्थ देख के काफी टेंशन में बिया कि इनका से लइका उका होई कि ना होई। अरे वो काहे के ब्यास कहिया ले जियबो के नौकरी तू ऐसा। लागलो जमनिए में बूढ़ ठेली जैसा। के नौकरी तू ऐसान, लागलो जवानिए में बूढ़ ठेले जैसान। दूध दही घी खा के खूबे तनिक जइहा जी। दूध दही घी खा के खूबे तनिक जइहा जी। हमके मम्मी बना के अपने पापा बन के जइहा जी। अपना दिल के दर्द कैसे कहतिया हो। भैली लड़को रे हमर सखिया समौरी। हमारा से रहुआ करवाइले चिरौरी। भैली लड़को रे हमर सखिया समौरी। हमारा से रहुआ करवाइले चिरौरी। अब ही बाटे जड़ा थोड़ा थम के जइहा जी। अब ही बाटे जड़ा थोड़ा थम के जइहा जी। हमके मम्मी बना के अपने पापा बन के जइहा जी। इनके बने बना के अपने पापा बन के जइहा जी। इनके बने बना